नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 कार्तिक 27 गते यानी 12 नवंबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 10 को प्रमुख खबर सब। रौतहट के विभिन्न स्थान से आज एक दिन 5 जने फरार प्रतिवादी के प्रहरी पकड़ाव कइले बाटे। जिला अदालत से दोषी ठहरो के दंड सजाए तो कल लंबा समय से फरार रहल 5 जने प्रतिवादी के प्रहरी पकड़ाव कइले बाटे। जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय के अनुसार जुआ मुद्दा में दोषी ठहर भइल गौड़ा नगर पालिका 6 पोठियाही के शाह कानू ऐसे अभद्र व्यवहार मुद्दा में दोषी ठहर देवाही गुनाही नगर पालिका 7 के राकेश कहल जावला रुपेश यादव, रमेश ठाकुर, विजय कहल जावला संजय यादव और विवेक यादव के जिला के विभिन्न स्थान से पकड़ाव कइल गेल बाटे। पकड़ाव पड़ल 5 जने के फैसला कार्यान्वयन के खातिर जिला प्रशासन कार्यालय तथा जिला अदालत रौतहट में उपस्थित करावल गई। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के सूचना में उल्लेख कइल गेल बाटे। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के बुटवल कार्यालय से घूस सहित जिला अदालत कपिलवस्तु के 2 जने कर्मचारी के पकड़ाव कइले बाटे। जिला अदालत के कपिलवस्तु तहसीलदार संतोष कुमार मिश्र आ कंप्यूटर ऑपरेटर विकास पांडे सेवाग्राही संगे जमीन संबंधी कार्य के खातिर 20,000 रुपये घूस लिहल अवस्था में कपिलवस्तु के गौरी चौक स्थित चाय के दुकान से पकड़ाव कइल गए स्रोत बतैले बाटे। अख्तियार वार्ड क्षेत्र से अदालत के 2 जने कर्मचारी के पकड़ाव कइल कपिलवस्तु नगर पालिका वार्ड नंबर 1 के वार्ड अध्यक्ष मोहम्मद जाहिद खां पुष्टि कैनी। दोनों जने के नियंत्रण में लेके आवश्यक प्रक्रिया शुरू कइल बुझल गइल बाटे। पोखरा से जनकपुर के तरफ जा रहल यात्रुवाहक बस गीदर के बचावे के खोजला पर रौतहट में दुर्घटना भइल बाटे। दुर्घटना में 12 जने घायल भइल बानी। आज सवेरे पूर्व पश्चिम लोक मार्ग चंद्रपुर नगर पालिका 2 लचका नजीक ग 5807 नंबर के बस रास्ता काट रहल गीदर के बचाव के प्रयास केले पर दुर्घटना भइल प्रहरी जानकारी दिले बाटे। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 यात्रु सवार रहनी, जौना में 12 जने घायल भइल बानी। बस के ड्राइवर दोलखा सैलुंग गाँव पालिका 8 निवासी पदम बहादुर बसनेत आ खलासी 12 के करिया मई गाँव पालिका 7 निवासी सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में रख के थप अनुसंधान कर रहा बाटे। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्य 1 जने के अवस्था गंभीर, 3 जने के मध्यम और बाकी 8 जने के सामान्य रहल बाटे। उन लोग के विभिन्न अस्पताल में इलाज चल रहा बा। जिला प्रहरी कार्यालय पारसा विषयवृत्ति कार्य में संलग्न 12 जने के पकड़ाव कइले बाटे। विशेष सूचना के आधार में बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 16 इनारवा भंसार आसपास रहल विभिन्न होटल सबसे प्रहरी 7 जने महिला 5 जने पुरुष करके 12 जने के पकड़ाव कइले बाटे। होटल सब में नैतिक क्रियाकलाप हो रहल के सूचना के आधार में वार्ड प्रहरी कार्यालय बीरता के टोली अनुगमन करे के क्रम में 12 जने के पकड़ाव कइल गेल। जिला प्रहरी कार्यालय पारसा के प्रवक्ता प्रहरी परीक्षक दीपक भारती जानकारी दिले बानी। उनका अनुसार वार्ड प्रहरी कार्यालय बीरता के प्रमुख प्रहरी निरीक्षक नीरज चौलागाई नेतृत्व के टोली इनारवा आ भंसार क्षेत्र के शंकास्पद स्थान में विभिन्न होटल सब में अनुगमन करे के क्रम में उन लोग के पकड़ाव कइल गेल बाटे। अनैतिक गतिविधि रोकथाम समाज के सचेत बनावे के उद्देश्य से यह अनुगमन कल गेल प्रहरी निरीक्षक चौलागाई बतानी। स्थानीय के शिकायत के आधार में अपराध नियंत्रण के पहल स्वरूप वार्ड प्रहरी कार्यालय बीरता प्रभावकारी कदम शुरू कैले बाटे। वो लोग के नियंत्रण में लेके था अनुसंधान हो रहा। जिला प्रहरी कार्यालय पारसा के प्रवक्ता भारती जानकारी दिले बानी। जनकपुर धाम महानगर पालिका छात्रवृत्ति अध्ययनरत विद्यार्थी सबके शुल्क संबंधी नया निर्णय कैले बाद हिसान पैप्सन आ एन पैप्सन धनुषा आंदोलन के चेतावनी दिले बाटे। उप महानगर पालिका के निर्णय प्रति असहमति जनावत उ लोग उक्त निर्णय सच्यावल ना सकी त जनकपुर के संपूर्ण संस्थागत विद्यालय सब अनिश्चित काल के खातिर बंद करके चेतावनी दिले बा लोग। आज आयोजित पत्रकार सम्मेलन में हिसान धनुषा के अध्यक्ष संजीव कुमार झा शैक्षिक सत्र 2081-82 के प्रारंभ में शिक्षा आइन 2074 अनुसार नामांकन शुल्क, मासिक शुल्क, आंतरिक शुल्क, परीक्षा शुल्क बाहेक अन्य शुल्क ले सके के सहमति अनुसार विद्यालय के उन्नयन कर रहा बतानी। कनी नेपाली कांग्रेस निकट नेपाल विद्यार्थी संघ धनुषा के दबाव में उप महानगर पालिका छात्रवृत्ति वितरण कार्यविधि 2074 अंतर्गत मात्र स्टेशन और परीक्षा शुल्क लेके निर्णय कैले बाटे, जौन अस्वीकार्य बाटे। मॉडल कैंपस के संचालक वीरेंद्र शाह भी चालू शैक्षिक सत्र के खातिर भादो 13 गते के निर्णय अनुसार ही शुल्क लेवे के जोड़ दिले रहने। वहाँ के उप महानगर के नया निर्णय के अध्ययन आ परामर्श बाद आए वाला सत्र 2082-83 से मात्र लागू करे के मांग कैले बानी। तीनों तरह के संगठन जनकपुर के शैक्षिक संस्था ऊपर नियोजित रूप में आक्रमण हो रहा दावी करत नया निर्णय न सचिला में अनिश्चितकाल के खातिर विद्यालय सब बंद करके कड़ा आंदोलन में उतरे के चेतावनी दिले बाटे लोग। कैलाली के गौरी गंगा नगर पालिका 11 कांतिपुर के 30 वर्षीय सुरेश से भूल के हत्या में संलग्न भइल आरोप में थप 3 जन के पकड़ाव कइल गेल बाटे। बकरी चोरी कल
बहाना में मारपीट करके बिका के हत्या कल गई कहत प्रहरी था 3 जने के पकड़ाव के लिए बाटे। पकड़ाव पर वाला में गौरीगंगा 11 के 36 वर्षीय देवराज साहब कोटा, 35 वर्षीय बिशना बिक, 18 वर्षीय राहुल बिक नाम परिवर्तित रहल कैलाली के प्रवक्ता प्रधान परीक्षक डीएसपी कविंद्र सिंह बोहरा जानकारी दिलवानी। उनका अनुसार उ लोग के आज पकड़ाव कल गई बाटे। भूल ऊपर कूटपीट करके हत्या कईल आरोप में इससे पहले सोमवार के ही प्रहरी 5 जने के पकड़ाव कैले रहे। बकरी चोरी कैल के खीस में भूल ऊपर शनिचर के रात स्थानीय सब मारपीट कैले रहे। भूल के सोमवार के धनगढ़ी के निसर्ग अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भइल रहे। उनका मृत्यु बाद परिवार 9 जने के नाम में कीटानी जाहिर दियल प्रहरी जनैले बाटे। वीरगंज से रूपंदेही तरफ जा रहा ट्रक परसा के प्रहरी नियंत्रण में ले बाटे। वीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 8 घंटाघर चौक से प्रहरी ना 5 ख 6747 नंबर के ट्रक नियंत्रण में लिहल जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रवक्ता प्रहरी परीक्षक दीपक भारती जानकारी दिले बानी। उनका अनुसार बिल बीजक से ज़्यादा के खुदरा तथा दवाई लोड करके वीरगंज से रूपंदेही तरफ जा रहा ट्रक नियंत्रण में लिहल गई बाटे। ट्रक से 37,52,886 रुपया से ज़्यादा के खुदरा सामान सब बरामद कल गए बाटे। बरामद सामग्री सहित ट्रक के आवश्यक कार्रवाई के खातिर राजस्व अनुसंधान कार्यालय पथलैया 12 में बुझल गई प्रहरी न्याय परीक्षक भारती बतैले बानी। जान मुद्दा में दोषी ठहर भइल गंडकी प्रदेश सांसद राजीव गुरुंग उर्फ दीपक मनांगे पकड़ाव पड़ल बानी। प्रहरी आज उनका के काठमांडू स्थित सानो भरियांग से पकड़ाव के लिए बाटे। कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत से उनका के उच्च अदालत पाटन के फैसला सदर करत जान मारे के उद्योग में दोषी ठहर करत 5 वर्ष कैद के सजाए सुनैले बाटे। मनांगे चक्रे मिलन ऊपर आक्रमण कैल रहनी। आक्रमण से उनकर हाथ कटल रहा। सहकारी ठगी असंगठित अपराध कसूर में कास्की प्रहरी की हिरासत में रहल राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामी छाने के आज रूपंदेही लियावल गई बाटे। सरकार सहकारी के बचत अपचलन आरोप में कार्तिक के 2 गते पकड़ाव पर लामी छाने अनुसंधान के खातिर 24 दिन से कास्की प्रहरी की हिरासत में बानी। पिछला बेरी एतवार के मात्र कास्की जिला अदालत लामी छाने के थप 13 दिन हिरासत में राखेला अनुमति देला बाद प्रहरी उनका के रूपंदेही लिया की तैयारी कैले बाटे। पोखरा के सूर्य दर्शन सहकारी के रकम हिना मीना में संलग्न रहल आरोप में पकड़ाव पड़ल रवि लामी छाने ऊपर बुटवल में रहल सुप्रीम सहकारी के रकम समेत हिना मीना में संलग्न रहल आरोप बाटे। वे सहकारी के रकम हिना मीना के विषय में अनुसंधान के खातिर उनका के पकड़ाव करेला रूपंदेही जिला अदालत प्रहरी के अनुमति दे चुकल बाटे। लामी छाने के रूपंदेही भेजेला रूपंदेही प्रहरी इससे पहले ही कास्की प्रहरी के पत्रचार कर चुकल रहे। रूपंदेही जिला अदालत बुटवल स्थित सुप्रीम बचत तथा ऋण सहकारी संस्था के 14 करोड़ 29 लाख रुपया गोरखा मीडिया नेटवर्क प्रणाली में ले जाके खर्च कैल कसूर में अनुसंधान करेला लामी छाने जीबी राय सहित 12 जने के पकड़ाव करेला कार्तिक 8 गते अनुमति देले रहे। यूएई में जारी महिला अंडर 19 टी20 विश्व कप एशिया छनौट में कप्तान पूजा महतो के कीर्तिमानी शतक तथा महत्वपूर्ण 5 विकेट के सहयोग में नेपाल कुवैत के आसानी से पराजित कैले बाटे। नेपाल कुवैत के आज 165 रन से पराजित कैले बाटे। 214 रन के विशाल लक्ष्य के पीछा कल कुवैत 13 ओवर में ऑल आउट हो 48 रन मात्र बना सकल। कुवैत के खातिर कप्तान जीफा जिलानी 42 बॉल में 36 रन बनावे बाहेक अन्य दोहरा अंक रन बनावे ना सकल। कुवैत के 8 खिलाड़ी रन के खाता भी खुले ना सकल। नेपाल के खातिर कप्तान पूजा 4 ओवर में 8 रन दे के 5 विकेट लेनी। रचना चौधरी सीमाना केसी के नाम में 2 विकेट रहल। इससे पहले यूए के आसमान में टॉस जीत के पहले बैटिंग कैल नेपाल निर्धारित 20 ओवर में 2 विकेट गवा के 213 रन के विशाल योगफल तैयार कैले रहे। प्रतियोगिता के इतिहास में ही पहिल का शतक बनावल पूजा 69 बॉल में 17 चौका के सहयोग में नॉट आउट 130 रन बनैली। पूजा 57 बॉल में 12 चौका के सहयोग में शतक पूरा कैले रहनी। प्रतियोगिता के दूसर का संस्करण जारी रहला पर कोनो भी खिलाड़ी शतक पूरा कैल ई पहिल का बेरी बाटे। पूजा के शतक नेपाली महिला टोली के खातिर अंतर्राष्ट्रीय खेल में बनल दूसर का शतक बाटे। गत फरवरी में मलेशिया में भइल एससीसी प्रीमियर कप में रुबीना छेत्री मालदीव विरुद्ध पहिल का शतक बनल रहनी। अंडर 19 महिला क्रिकेट में पूजा के शतक ही पहिल का शतक बाटे। पूजा नेपाली महिला क्रिकेट के एक खेल में बनावल सर्वाधिक रन समेत बाटे। रुबीना उहे खेल में 59 बॉल में 1 से 18 रन बनल रहली। सोनी पाखरिन 33 बॉल में 2 चौका के सहयोग में 43 रन बनैली। सावित्री धामी 11 तथा साना परवीन 6 रन बनैली। कुवैत के खातिर कप्तान जीफा जिलानी आ मारीना डी सोजा समान एक विकेट लेनी। कार्तिक 29 गते तक चले वाला प्रतियोगिता में नेपाल घरेलू टोली कुवैत आ थाईलैंड के सहभागिता बाटे। नेपाल के अंतिम खेल कार्तिक 28 गते यूएई संगे होखी। डबल राउंड रोबिन लीग के आधार में जारी प्रतियोगिता के शीर्ष टोली विश्व कप के खातिर छनौट होखी। विश्व कप दूसर का वर्ष मलेशिया में आयोजना हो रहल बाटे।
आज के खातिर बादल खबर इतने, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके अबे करम। तब तक विदा दी, नमस्कार।